सुख ताम न होई तू करता करना मैं नाही जाहूं करी न होई बलहारी कुदरत वसिया तेरा अंत न जाई लख्या रा जात में जो जोत में जाता अकल कला भरपूर रहा तू सच्चा साहिब सिफत सवालियो जिनकी ती सो पार पया को नानक करते किया बातां जो किछ करना सो कर लिया सोदर रागा समला पहला इकूंकार सतगुर प्रसाद Keep
ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ ਸਾਡੇ ਸਭ ਸਾਡੇ।
ਮਹੱਲਾ ਚੌਥਾ ਸੋ ਪੁਰਖ ਇਕੁੰਕਾਰ ਸਤ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ
ਸਾ ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ ਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ ਕਬਿਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਸਵਾਰੀ ਸਿਵਕਣ ਕੋ ਸਿਵਗੁਣ ਸੁਖ ਦਿਓ ਸਤਰਨ ਕੋ ਪਲ ਮੋਹਬਤ ਕੀਓ
संगरों दुष्ट जीते उठवत उत्पाता सकल मलेच्छ करो रणगाथा Thank you.
ਮਹਿਲਾ ਪੰਜਵਾਂ ਚਲੋ ਮਹੱਲਾ।